दादू राम, दादू राम, दादू राम कहिए, दादू राम, दादू राम। सत्य राम, सत्य राम, सत्य राम कहिए, सत्य राम, सत्य राम। साचा राम रटे दिन रात, साचा राम रटे। साचा सतगुरु सन्मुख साथ, साचा सतगुरु। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम। आमा। बोले रानाबाई जी महाराज की, बोले राम नाम महाराज की। तो रानाबाई जी महाराज कहते हैं, सांचा राम रटे दिन रात और सांचा सतगुरु सन्मुख साथ। सांचा जो राम जी रटते हैं, उनके परमात्मा सन्मुख रहते हैं। वास्तव में सच्चाई सच्चाई होती है। जीवों पर दया करना ये भी सच्चाई है। दया धर्म का पालन करने से बहुत श्रेष्ठतम धर्म निभ जाता है। और जो दया नहीं रखते हैं दिल में और ऊपर ऊपर से बोलते हैं, सब जीवों का भला चाहते हैं, सब जीवों का कल्याण चाहते हैं और दया दिल के अंदर नहीं है, तो महापुरुष बोलते हैं कि वो सच्चाई पर नहीं चल सकता। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया न छोड़िए, जब लग घट में प्राण। दृष्टांत आता है, घोड़े चढ़ी रजपूत एक, मग में मारियो सांप। चींटी लई उबार, तब रगसा कर लई आप। एक है जो घोड़ा पर चढ़ करके राजपूत है, जा रहे थे और रास्ता में उन्होंने सांप को देखा तो सांप को मार दिया। जब सांप ने क्या बिगाड़ा भाई? कुछ नहीं बिगाड़ा। रास्ते चलते चलते उनको मार दिया। नहीं मारना चाहिए, सच्चाई पे चलना चाहिए कि भाई सांप है, उनकी भी जूणी है और वो भी है जो अपना है जो शरीर चला रहा है, उनका भी शरीर में मोह है, वो भी खाता है, पीता है, घूमता है, फिरता है, उनको भी आराम चाहिए। उनकी पूंछ भांग दो तो बड़ा दुख पाता है, तकलीफ पाता है, लेकिन उन्होंने सांप को मार डाला। ऊपरों है जिको वहाँ आगे की टोडी है ना, वहाँ काट डाली। अब उस सांप ने वैर भाव बांध लिया। वैर भाव बांधा और वो राजपूत है जो अपना घोड़े से नीचे उतर करके जुत्तियां खोली। जुत्तियां खोल के अंदर गए तो वा जो थोड़ी नहीं, वा थोड़ी है जिकी वी जुत्ती रे मांयने जायर बैठ गई। यो ज्यों ही यो जुत्ती पैरी, ज्यों ही खजाऊं मैं इने, मने क्यों मारियो बे? तो अंदर जाके बैठ गया जुत्ती के अंदर, उस खोड़ में। अब इधर राजपूत साहब वापिस महल मूं नीचे आया। उण टाइम रे मांयने है जो ए राजपूत साहब बहुत दयालु हा, दयालु भी हा, और नित्य है जो किड़नंगरो सींचता है। किड़नंगरो हींचणो देखो, अकाल मौतों भी रक्षा वे, किड़नंगरो हींचणो दरिद्रता भी नहीं आवे, किड़नंगरो हींचणे से कोई नवग्रह रो प्रकोप उणूं भी रक्षा विया करे। गांव की सेवा करो और कीड़ी नगरा की सेवा करो बराबर है। इतनी सारी कीड़ियां, तो आज वहाँ सांप ने सोच लिया कि मैं इन्हें खा जाऊंगा, और सांप का जहर चढ़ते ही आदमी तो मर जावे। कलंदार हांप रो जहर चढ़ियो हुवे और जगह में क्रुद्ध हुवे पर सांप डसे, जन तत्काल मौत हो जाया करे। कीड़ियां हैं जिकी उन्होंने सोचा कि ये राजा, ये राजपूत, ये भगत अपन को है जो दाना डालते हैं, तो आपां इनको बचाओ। बे कीड़ियां है जिको जुत्तियां ने चारों मेर, चारों मेर है जिको जुत्ती में बड़गी और कित्ती जुत्ती रे माथे आयगी। अब कीड़ियां दिखे तो जुत्ती में पाँव कीकर डालेगा? जुत्ती में पाँव नहीं डाले। तो उण टाइम रे मांयने वे जुत्तियां ने झटकी, कि झटको झटको जुत्तियां ने, अरे कीड़ियां आयगी के। झटकते बा बम्बी, बा जो सांप री है, जो थोड़ी है, वा नीची पड़ी। राजपूत देखियो, मैं सांप ने मारियो कमो कम चार आवड़ी लारे, और सांप री आ थोड़ी अठे आयगी। ने अच्छा अच्छा सज्जन और विद्वान और महात्मा ने पूछियो, महाराज, आ कांई बात है? मने डर लागो एकदम, काळजो धड़धड़ करियो एकदम। जूती रे मांयनूं बा सांप री थोड़ी निकली अचानक, और कीड़ियां है बे चारूं मेर ही। तो महात्मा ने ध्यान में देखा, देखो भगत, तुम सेवक हो, लेकिन तुमने सच्चाई धारण नहीं की। तुम अगर उन जीव को नहीं मारते तो वो जीव तुम्हारा पीछा नहीं करता। और कीड़ियों को तुम दाना डालते हो तो वो कीड़ियां बचावण वास्ते आई है। और इस बात का प्रमाण देते हुए दादू दयाल जी महाराज कियो, दादू जाको मारण जाविए, सोई फिर मारे। जाको तारण जाविए, सोई फिर तारे। दादू जाको मारण जाविए, सोई फिर मारे। जिने मारण गया थे, वो मारण वास्ते आया, और जिने तारण गया, सेवा करी, वे पाछा तारण आयगा। जणा वे रजपूत कान पकड़ियो, हकीकत में अब जीवां ने तकलीफ नहीं देणी, सच्चाई हालणो है। कहीं भी किसी भी जगह जीव घूमता रहे, फिरता रहे, मारणो नहीं है ना। ऐसे ही दादू दयाल जी महाराज की वाणी जी में आता है, गाय कसाई ले चलियो, दीनी चोर छुड़ाई, गल दियो तब गल आई, काढ़ियो गल मुकलाई। बोलो दादू दयाल जी महाराज की, बोलो रानाबाई जी महाराज की। रानाबाई जी की पर्ची में आता है कि जो सच्चाई से चले, सांचा आप तिरे जग तारे, सांचा को जमड़ा नहीं मारे, जमराज भी सांचा ने नहीं मार सके। अभी चोर है, उस चोर ने चोरी करना आरंभ किया और अठीने जो है कसाई गाय लेके जा रहा था। और कसाई कांई करिया करे गाय रो पता है? मारे गाय ने। कसाई रो काम है गाय ने मार देणा, टोकड़िया मार देणा, बळदों को मार देणा, सांड को मार देणा, ये है जिको कसाई कर दिया करे। आजकल तो कसाई है जिका यूट्यूब माथे, फेसबुक माथे गायां ने काटते हुए बता रहे हैं, प्रत्यक्ष में काटे हो, कलजुग आयगो भाई। कलजुग रे मांयने गायां की रक्षा करण वाला बहुत कम, बूढ़े माता पिता की रक्षा करण वाला बहुत कम, ब्राह्मण और वैष्णवों की सुरक्षा करण वाला बहुत कम, मंदिर और अच्छे मठ रामद्वारे उनकी हिफाजत करने वाले बहुत कम। बाकी हड़पणा में रहे, सैकड़ों आश्रम में ऋषिकेश में हड़प हड़प करके गृहस्थी बन गए। जोधपुर में कई जगह संत महात्मा बोलता कि महाराज अठे कब्जा कर लिया ना, अठे यूं कर लिया, फिर दोरा कड़ा छुड़ाया के। लेकिन कोई मस्जिद में हाथ घाले क्या? ना। कत्लखाना में जावे कोनी नेड़ा ही। और कलयुग में साधुओं को भी बहुत सताने लग गए। तो कसाई लोग खुले आम चौड़े मैदान में गायों को मारते हैं, तो वो कसाई है जिको गाय ले जा रियो तो, और रस्ता रे मांयने चोर है, और चोर ने देखा कि कसाई गाय ले जा रहा है, तो उन्होंने दो लपड़ मेली कसाई के और गाय छुड़ाई दी। गाय ने छुड़ाई जणा कितो पुण्य हुयो बिने। गाय है वा दिलों आशीर्वाद दियो चोर ने। और चोर चोरी कर रहा है तो पाप तो है ही चोरी करना, निंदा करना, चुगली करना, चोरी करना है, पाप रा कर्म है, आ हच्चाई नहीं है, झूठ है। और गायां ने बचावणा, ईमानदारी ऊं चालणा, आ सच्चाई है। अब चोर एक दिन है जो चोरी रे मांयने पकड़ीज गो। राजा ने सजा सुणाई कि भई इनको है जो फांसी की सजा दे दो, फांसी पे लटका दो। तो कांकड़ रे मांयने एक जगह पर इस चोर को फांसी देने लगे, तो वा गाय जिन्होंने बचा लिया था चोर ने, वा गाय दौड़ी दौड़ी आई और आई और तुरंत उस चोर के पास में खड़ी हुई जावे और चोर है जो गाय रे माथे, सिंगड़ा माथे पग अधर कर देवे, फांसी लागे ही कोनी। भळे वे सैनिक गाय ने आगी भगावे और भाई चोर ने अबे फांसी देवां, इत्ता रे मांयने भळे गाय दौड़ परी ने आय परी ने सिंगा लगाई देवे और बी चोर ने बचावे के ओ मने आज है जिको उण दिन बचायो, आज मैं इने बचाऊं। देखो गाय है जिको बिने तीन बार में है जो बचाई लिया। अब सैनिक गया राजा कने, महाराज, तीन बार हम लोगों ने प्रयत्न कर लिया, गाय को दूर भगा दिया, पर गाय रंभा करके दौड़ के आवे, ज्यों ही फांसी देवण तैयारी करां, त्यों ही वा गाय आय हिंगड़ा ने जोरूं है जिको इने व्यक्ति ने फांसी लागण दे ही कोनी के। राजा कियो, कांई बात है भाई? ब्राह्मणां ने अच्छे जाणकारां ने पूछ्या, जणा जाणकार कियो, कि आ गाय है जिकी इत्ती है जिको इनूं सनेह करे, भाई आ गाय थारी है? बोले म्हारी तो नी है, पर कांकड़ में मैं गयो एक बार, रस्ता में आवतो और कसाई इण गाय ने ले जावतो और मैं है जिको बीने दो लपड़ मेल और गाय ने छुड़ाई दी। ओ उपकार है गाय माथे करियो। जणा कियो भाई तूने काम अच्छा किया, बस अच्छा रो नतीजो अच्छो हुयो कि आज तुम बचगो है, और बुरो नतीजो करियो, तुम चोरी करतो जणा फांसी मिल जाती, अब तने फांसी नहीं मिले। आज हूं तू ईमानदारी रो, सच्चाई रो काम कर, थारी वाह वाह भाई। इसलिए दृष्टांत में महात्माओं ने कहा, गाय कसाई ले चलियो, दीनी चोर छुड़ाय, गल दियो तब गल आई, काढ़ियो गल मुकलाय। बोलो, बिने है जिको आपत्ति हूं काढ़ दियो। बोलो, ई वास्ते परोपकार रो काम करे, सच्चा रे हाथे चाले, सच्चा रे लारे चाले, तो बिणो भलो हुवे। ई वास्ते रानाबाई जी कह रहे हैं, सांचा आप तिरे जग तारे, सांचा कूं जमड़ा नहीं मारे। सांचा राम रटे दिन रात, सांचा सतगुरु सनमुख साथ। सांचा गेह सांचा की सीख, झूठ कपट की भरे ना भीख। बोलो रानाबाई जी महाराज की। इसलिए तो महात्मा लोग बोल रहे हैं, सच्चाई से चलो। सच्चाई से जो चलते हैं उनका कल्याण होता है, जो सच्चाई पे चल रहे हैं उनकी परमात्मा रक्षा करते हैं। जीव जीव भी आपस में देखो कितने जो है, चींटियां भी बचाने के लिए आई, गाय भी बचाने के लिए आ गई, तो प्रत्येक प्राणी मात्र रो कल्याण चावे तो उनका भला कैसे नहीं होगा, उनका उद्धार कैसे नहीं होगा, वो परमात्मा को कैसे नहीं पाएंगे? वो पाएंगे। इसलिए रानाबाई जी महाराज ये सीख दे रहे हैं कि हे भक्तों, हे सज्जनों, सच्चाई पर चलो। हजारों लोग रानाबाई जी महाराज से ज्ञान प्राप्त कर रहे हैं, रानाबाई जी महाराज उनको ज्ञान दे रहे हैं। जब से भूत प्रेत को शांत किया रानाबाई जी ने, तब से सैकड़ों लोग है रानाबाई जी रा दर्शन करने आवे, रानाबाई जी की सत्संग सुने। रानाबाई जी महाराज भी गुरु खोजी जी महाराज के आश्रम में जाते हैं और नित्य प्रति यूं सत्संग चलती रहती है। सत्य शब्द के शीश पर झूठ न पावे ठौड़, रजब शशि 16 कला तां पर चढ़े न और। सांच ही मिले सांच सूं, झूठ ही मिले सूं झूठ। जण रजब सांची कही, भावे रीझे भावे रूठ। सांचा सांचा हूं मिल्योड़ा रहे और सांचा सांचों के साथ मिलकर के दोनों आपस में भाव बढ़ा लेते हैं। हंस हंस आपस में भाव स्नेह प्रीति बढ़ा लेते हैं और उन प्रीति से भगवान राजी होते हैं। हंसा चंदन का जो भाव प्रेम देख करके भगवान प्रसन्न होकर के बरसात कर दी। बोलो, ऐसे ही लोगों की भाव प्रेम प्रीति सच्चाई देख करके भगवान राजी वे ने आपत्ति टाल दिया करे। बोलो, अने एक दूसरा रे कपट टांग खिंचाई और छल करे है तो भगवान दोनां ने है जो समेट देवे। आ ई तो बात है, जे जगत में रह रहे हो तो आपस में हिल मिल करके प्रेम से, भाव से, स्नेह से, एक दूसरे का सहायता से रहो, भगवान अपना में राजी है। गोस्वामी तुलसीदास जी ने कहा ना, तुलसी इण संसार में भांति भांति का लोग, सबसे रिल मिल चाले है नदी नाव संजोग। सब हूं रिल मिल करके चलो, नदी नाव रो संजोग है, कितोक जीणो है, थोड़ोक जीणो है। तो कम जीणा में ये सच्चाई धारण करो। रानाबाई जैसे महापुरुष बोल रहे हैं, जो सच्चाई से चलते हैं, सांचों की सीख लेते हैं, वो राम जी को बहुत प्यारे हैं। राम जी बीरे माथे राजी व्या करे, राम जी प्रसन्न वे है। भावना सच्ची रखो अंदर की, विचार सच्चा रखो, और वाणी से सत्य बोलो, और देखो तो भी है सच्चाई से, झूठ कपट से, टेढ़ा या कैसे क्रूर भावों से ना। और कानों से सुनो तो भी सच्ची कथा सुनो, ये निंदा चुगली छल कपट की बातें सुनना ही छोड़ दो। और चलना भी है तो वे भी है जो मंदिर की तरफ, आश्रम की तरफ, संतों की तरफ चल के जाओ, ये सच्चाई से भक्ति बन जाएगा। सांच बिना उधरे नहीं, पच पच मरे अनेक। पण बिना सुण सुखराम के, कण नहीं आवे देख। बोलो अनंत श्री सुखराम जी महाराज की, बोलो रानाबाई जी महाराज की। सांच बिना उधरे नहीं, उद्धार ही कोनी वे सांच बिना। पच पच मरे अनेक, अनेक पच पच के मर गया। देखो सुदामा सच्चाई पे चले तो भगवान है उनके हाजिर हो गए। सबरी माता सच्चाई पर चली तो हाजिर हो गए। लेकिन रावण अनीति पर चला, नाश हो गया। और रावण का लोग पुतला जलाते हैं। वसुदेव जी सच्चाई पर चले तो भगवान पुत्र बन के आए, और कंस अनीति पर चला तो कंस का नाश हो गया, सर्वनाश हो गया कंस का। सांच बिना उद्धार नहीं, कितना ही अनेक पच पच के मर जाएंगे। रामदास हरिजन ईसा, सांचा भाखे बैण, भावे तो दुर्जन वो, भावे हुए कोई सैण। रामदास जी महाराज के हरिजन ऐसा होणा, भगवान रा भगत एड़ा होणा, सांचा भाखे बैण, वाणी सच्ची कहे, बराबर सत्य उच्चारण करे। भावे तो संसार रा लोग बेणी सेवा करो और भावे दुर्जन वो दूर हो जाओ, भले वे दुष्ट बण करके खिलाफत करो, करे तो करे, लेकिन सच्ची बात कहे। ये हरिजन का लक्षण है। और सच्ची कहे जणा कई भगत बण जावे, कई है जिका के समर्थन में करे, लेकिन कई दुष्ट भी बण जावे। भाई, हाची बात केवे कि देखो भाई, दारू पीणो पाप लागे और ठेका माथे बैठणो भी पाप लागे, तो ठेका वाळा रे तो एकदम चुभ गई। वो तो के इण महाराजा ने भगाओ अठूं, के अपणा दुकान ही बंद कर दे। अलम चिलम तंबाकू वाळा बारे में बोल देवे महाराज के हाँ पाप लागे, बेचिया ही पाप लागे के खाया तो लागे 9 लाख, बेचिया लागे 7 लाख और छुआ लागे 5 लाख। यूं कहता पाण वो अलम रो और चिलम रो व्यापार करण वाळो तो कहे के तो पाखंडी आवा, दुरुत्ते घणा ही फिरे, उतरे उतरे आरोप लगाए दे, झूठा बोल परान वो दुर्जन बण जाए, रातों रात काढो इने महाराज ने, नहीं आपणे तो है, तमाकू बिकणी बंद हो जाए का लगे। तो बे तो दुष्ट बणना ही बणना है, इमें काई है। साची बात कहते ही वे दुर्जन बण जाए। तो सच जो कहा है महापुरुषों ने, उनके खिलाफ दुनिया के लोग हुए हैं और बवंडर भी खूब मचाया और झूठी झूठी बातां के कवान महाराजों माथे आरोप भी घणा ही लगाया, कबीर साहब माथे और दादू साहब माथे और भी अनेका अनेक महापुरुषों पर तरह तरह का आरोप लगा दिया। पर रामदास जी महाराज केवे के रामदास हरिजन ऐसा चाहिए, सांचा भाखे बैण, भावे तो दुर्जन वो और भावे वो कोई सैण। दुर्जन हो जाए तो बे निंदा करी, चुगली करी, आखिर में राम जी है जो सच्चाई रे पक्ष में रही। सारा कैरव है, दुष्ट कैरव, बे है जिका दुराचार रो सारो ले और पांडवां साथे धोखो कर दियो, धोखो करन बेणो राज छीन लियो, राज छीनन बेने वनवास दे दियो, वनवास देर और उत्पात बेण माथे करियो नाना प्रकारों। भगवान बेणे विरी रिया, पांडवां ने एक ही बाल बांको कोनी वियो और कैरवां ने जो नाश वियो के बेण में एक ही बचियो कोनी। और कैरवां जितना भी 100 नांव है ना, बे 100 नांवां में आज तक कोई भी बेणो नांव माता पिता आपरे बेटा रो नहीं रखे। कोई दुर्योधन नाम रखियो आपरे बेटा रो, कोई दुशासन नाम रखियो, कोई दुसाहा नाम रखियो, कोई नहीं रखे। दुसाला भी नहीं रखे लोग, क्यों दुसाला छोरी रो नाम हो, बहन रो नाम हो दुर्योधन के। तो ए नाम कोई नहीं रखे, क्यों? क्योंकि दुराचारी आ, दुराचारी ने कोई कोन चावे। सुनि सुनि परचे ज्ञान के साखी सबे दी होई। दादू तब ही आपा उपजे हम सा और न कोई। हरिजन तो सांची के काण न राखे काय। रामदास उण साधु में दोष नहीं ठहराय। बोलो दादू दयाल जी महाराज की, बोलो रानाबाई जी महाराज की। रामदास जी महाराज कह रहे हैं कि हरिजन तो साची के, हरिजन वे ना वे साची के ही, काण नहीं राखे काय, कोई डरे भी नहीं, कोई शंका भी नहीं, और सत्य बात बोल देगी, ये सत्य है तो सत्य है। रामदास उण साधु में दोष नहीं ठहराए, जिको साची कहवे ना, बीरे मांयने दोष ठहरे ही कोनी फिर। रामदास जी कह रिया है, जो सत्य प्रकट कर रहे हैं, सच्चाई सामने ला रहे हैं समाज के सामने, उसी साधु में कोई दोष नहीं रहेगा। हरिजन है वो साची कहते हैं, कोई जगत की शंका नहीं रखते हैं। तो इस तरह से जो महात्माओं ने सच्चाई के बारे में विस्तार से बताया है, सांच का सहारा लो, सच्चाई के अनुसार कल्याण होगा, बिना सच्चाई कल्याण नहीं होगा। ऊपरों ऊपरों टाइटल लगाए ले और पर्दो बा कईं के पट्टी लगाए पैर ले, हम तो फला फला सनातन धर्मी है, अंदर से जो है बुरा कार्य करे। और ऊपर से तरह तरह के फलाना फलाना राम सनाई है, और अंदर से किसी की टांग खिंचाई करके मिनख मराय देवे, तो वा सच्चाई कहाँ रही? ऊपर ऊपर से राम राम करते हुए दिख रहे हैं, संतां सामी जावे जणा इतना सीधा भण परान दिखे जैसे कोई ये तो पक्का राम जी रा नाम लेवण आळा है। लेकिन छुट्टी होते ही जाय ने कहवे कि बिण आदमी ने इस प्रकार हूँ गिरावणो है, ने बिणो परिवार सुखी कीकर है, बिण परिवार में कीं न कीं आपत्ति लाओ, वेने राम जी नहीं मिले। वेने बिल्कुल ही परमात्मा राजी नहीं वे। परमात्मा राजी वे, दिल रे मांयने मानवता रेवे, दिल रे मांयने उदारता रो भाव रेवे और प्रत्येक प्राणी रे भलाई री भावना रेवे और सब सुखी वे, ऐसी भावना रखे तो बीरे माथे राम जी राजी वे। के नहीं, नहीं, म्हारे तो एक परिवार है जिको आंखियां में किरकिरी वे के इन्हें तो मैं गिरायां छोड़ूंगा। अरे भाई, तू राम सनाई है ना, अरे तू संतां को भगत दिख रियो है ना, कि नहीं, के है ना तो एक तो आपत्ति लाऊंगा। वो आपत्ति लावण वास्ते तरह तरह रा बाउंडर बणावे, तो राम जी ऐसा कृतघ्नी माथे राजी नी वे, बिण आदमी ने हुतां नी नींद कोनी आवे, वो आदमी डाकी जेड़ो दिखे, भले ही दिखणा में वो राम सनाई दिखे, पर वो लुच्चो है, काठो कपटी है वो, और छली है। जणा राम जी बीरे माथे राजी हपना में नी वेवे, बीरी सहायता भी नी करे। तो यहाँ पर राणा बाई जी महाराज कह रहे हैं, सांचा के सांचा की सीख और झूठ कपट की भरे नहीं भीख। छल अनीति अन्याय रो है जिको वे एक क्षण भर के लिए भी उन्हें टिकने नहीं देवे। और बीरी है जो सपोर्ट भी नहीं करे छल री, कपट री, अन्याय अनीति की। तब राम जी प्रसन्न वे और बिने भक्ति भी देवे, ज्ञान भी देवे, वैराग भी देवे। तो इण तरह है जिको।